फेर थांको जन्म सफल कद वेला? एक टाबर ने स्कूल में घालां, अर वो 4, 5, 6 महीना बदमाशी करणी हरू करे ना, शाम का घर का ने परेशान करना, ढोळो फोळो करनो। बे माइत बी बच्चा ने कांई केवे, ए बेटा मिनख कद बणी? केवां के नी केवां? लौकिक संसार में ओळबो देवां बीने छोटो। ए बेटा मिनख बण जा रे, तू स्कूल जावे जेड़ो वियो, मिनख बण जा। जण वो बच्चो होचे मन में, आ बाई इयां कीकर केवे मिनख बण जा, मैं मिनख ही हूं पछे। क्यों वो ढोळो फोळो करे तो ओळबो देवां। ज्यूं महापुरुष आपां ने ओळबो दे रिया। गुरुदेव केवे सुण चेला, थारो जन्म सफल कद वेला। तू बानी में होटा पटके, थारो जन्म जमारो कद सुधारी तो। तो महापुरुष सबऊं पहली कड़ी बताई सत्संग। सत री संगत में जाणो, अर अठे भक्ति में जीव लगाणो। जागरण भले 1 घंटो ही सुणो, लेकिन साचा मन ऊं सुणो। एक कई लोगां री आदत विया करे, फॉर्मेलिटी ऊं जागरण हुणने आवे, हालां 2 घंटे, वो 200 रुपया वैसे ही आपां ने उगाई रा दियोड़ा है, 2 घंटा हालां तो टाइम पास हो जाए। नहीं, सत्संग ने टाइम पास मत बणाओ। सत्संग तो सत्संग वे साहब, जागरण तो जागरण ही वे, वीरी महिमा बहुत अपरंपार है। महात्मा लिखमा जी महाराज कह्यो, बिना पाळ भव सागर भरिया, घणा डूबा थोड़ा तिरिया, गुरु खींवजी रे शरणे माळी संत लिखमा जी बोलिया, फेरा 84 रा टळिया, अरे साधो भाई बिना भजन कुण। सत्संग बहुत बड़ी बात है। अबे तो संगतां धीरे धीरे निवड़ गई, अबे तो रिया प्रोग्राम, फलानी जगह प्रोग्राम। प्रोग्राम दो तरह रा है, एक तो कूटीजणो ने एक लूटीजणो। जागरण आप यदि प्रोग्राम की संज्ञा दे दी है तो सज्जनों वहां कभी भगवान आएंगे ही नहीं। हजार कोशिश कर लां, मैं गावणिया गा गा र गळो फाड़ म्हारा हा निकल जाना, भगवान म्हारी रुखाळ राखण वाळो कोनी। भगवान तो सच्चाई रे हाथे है। भगवान ने उस दिन भी यही कहा, आज भी यही है। भगवान कहे, साच बराबर तप नहीं, झूठ बराबर पाप, और ज्यां के हृदय साच है, वां के हृदय भगवान खुदो खुद आप। अब आ जरूरी नहीं है बात मैं कहूं, मैं गृहस्थी जीवन में हूं, बाबजी सन्यासी जीवन में, चीज एक ही है भाई। शक्कर तो चाहे गांधी चौक में बेचो, या शक्कर चाहे नागौर चौकी बेचो, चाहे होगा बुलाओ, चाहे डांगा बुलाओ, शक्कर तो बस शक्कर मीठी है। हाँ चलो, भाव किलो 2 किलो रो ऊपर नीचे है, लेकिन शक्कर ने आप लूण भाव बेच सको भाई? बेच सको? शक्कर तो शक्कर के भाव बिकी। हाँ ठीक है, कोई 5 रुपया हैंदो वे तो 2 रुपया, सीधी इंदौर हूँ गाड़ी आवड़ी वे तो 4 रुपया कम ले ले। बाबो होगी दुकान माथे गयो, कियो मने किलो शक्कर देवो। बाबो कह्यो मने किलो शक्कर देवो। कियो काई भाव? बोले 34 रुपया किलो। तो सेठां 30 में ही दे दो कोनी? सेठ के 30 में तो म्हारे घर में आवे। तो बाबो कह्यो आपणे दुकान में देणी जरूरी है, घर में लियो कोनी? तो आ एक हमझ हमझ को फर्क है, सोच सोच को फर्क है। अखबार तो इंग्लिश में लिखे बीने अखबार केवां, यार हिंदी में पढ़ां बीने केवां तो बीने अखबार ही जा। इण वास्ते महात्मा थोड़ो समझने की कोशिश कराइए। सत री संगत में जाओ, भक्ति में जीव लगाओ। यानी भक्ति में जीव कद लागी? महिलो मरी जाणे। महिलो मरिया बिना सज्जनों लाखां ही भक्ति कोनी वे। चाहे आप हो चाहे मैं हां, किता किता संत विया जका महिला ने मारन संसार रो बेड़ो पार करियो। महिलो कुण? सुण म्हारा मनवा वीर एड़ी नहीं करणा, अरे जळ भरिया संसार दोरा तिरणा। मनवा ने मारे महिला ने, महिलो मरी ना तो भक्ति वही। जिता महापुरुषां रा नाम लेवां ना आपां, रात दिन जेवा बोलां, ए सब महिला रे माथे कंट्रोल करियो। महिला मनवो वीर। गृहस्थी बणिया जनक जी महाराज जेड़ा, बैरागी बणिया सुखदेव जी महाराज जेड़ा, ध्यान लगायो दुरजी महाराज जेड़ो, नेम राख्यो नेमाजी महाराज जेड़ो, टेक पकड़ी पेलाजी महाराज जेड़ी, बेटो वियो श्रवण जी महाराज जेड़ो, माता वेगी मैणावती जेड़ी, भाई वेगा भरत जी महाराज जेड़ा, दासपणो करियो हनुमान जी महाराज जेड़ो, ज्ञान करियो गोरखनाथ जी महाराज जेड़ो, कथनी करी कबीरदास जी महाराज जेड़ी, दानी हुआ करण राजा जेड़ा, सती वेगी अनुसया जेड़ी, सूरा हुआ तेजा जी महाराज जेड़ा, और प्रेमा भक्ति करी कालवाली और मेड़ताली मीराबाई जी महाराज जेड़ी। ए महिला मन ने मार लियो। जण आज एको नाम हुवे, आपणा बडेरा विया हात पीढ़ी में, तीजी पीढ़ी में म्यूटेशन थोड़ा हंड देती रो, पटवारी भंगरा एड़ो है। जमीन नावे करो जकी बात करो, क्यों बाबो पाछो आइन कोसी, हड़ोल कराई लेगा नहीं, नहीं हो, ले मैं आयो देख लां इसे अब। ये बात है। तो महात्मा समझावे, सत री संगत में जाणो, भक्ति में जीव लगाणो, तेरे मन को मार ले पहला, तेरा जन्म सफल जद वेला। आदु पुरुष ने ध्याओ, संतां ने शीश नवाओ। अपने इष्ट देव ने 24 घंटा याद राखो। अब कई लोगां ने ध्यान ही कोनी अपनो इष्ट देव कुण है, कई लोगां ने ध्यान कोनी अपनी कुलदेवी कुण है। क्यों आपां ने ध्यान कोनी, आपां टाबरां ने बता ही नहीं सकां। अब आज आळा नैनकिया टाबरां 2010 बाद में जका जलमिया जकां ने पूछो, थारी कुलदेवी कुण है? बोले, म्हारी मम्मी। अन ठा ई नी है कुलदेवी कुण, क्यूं आपां बताई कोनी, कदी लेग्या ई कोनी भाई, भंवाळ माता है, नाडोल आळी आशापुरी माता है, ओसियां री सचाई माता है, खेजड़ला री भैंसाद माता है, बिलाड़ा री आई माता है, भखरिया आळी शीतला माता है, देशनोक री करणी माता, आपां बताई कोनी आ कुलदेवी है। आपां तो उण ताईं कुलदेवी आई जे आपणे दूध री गिलास दे जे कुलदेवी है, अन पापा टिफिन पैक करे आ ई कुलदेवी है, शाम रा पापा रो हिसाब पूछे आ ई कुलदेवी है। तो आ टाबरां ने बताणो बहुत जरूरी है। आपां रा टाबरां ने आपां नी बतावां जणा सज्जनों दूजा बतावण आळा कोई कोनी। आपणी संस्कृति ने आपां जीवती नी राखां तो दूजो राखण आळो, श्रीलंका आळा आर आपां ने कोनी केवेला के थारी संस्कृति घाटा में जावे। आपां री गायां ने आपां नी बचावां तो सज्जनों पड़ोसी देश आळा आर आपां ने कोनी केवेला के भारत में गायां दुखी है। आपां ने तो आपां ने बचाणी पड़ी। क्यूं आपां टाबरां ने आ चीज केवां ना, तो टाबर धीरे धीरे बताए। डोकरा पर सापाळा बैठा है, अब थारो ट्रांसफर वे जणा म्हाने लोग पूछी, संस्कृति कांई वे जणा म्हां तो केवां संस्कृति ठा ई कोनी, म्हाने डोकरा बताई कोनी। बच्चों ने बताओ आप। खाली संगत में जाणो और मैं गाया और थे गाबड़ा हलाई, हाथे ठावा कड़ा बोलता, नारे रिजल्ट कांई निकल्यो? जीरो को जीरो। पाणी कठे, मटका रे मटका में। नहीं। आदू पुरुष ने ध्यावो, संतां ने शीश नवावो। और बतावे, पर धन धूड़ कर जाणो, पर तिरिया ने माता कर मानो। यदि आप हिंदू सनातन धर्म संस्कृति भारत में आपरो जन्म वियो है, तो आदमी री सबूं बड़ी मर्यादा है कि अपने से बड़ी हो माँ के बराबर और अपने से छोटी हो बहन के बराबर। महात्मा आपरे खींवसर तहसील में एक माडपुरो गांव है, माडपुरा गांव में खाती समाज में संत हुआ स्वामी रामसुखदास जी महाराज। स्वामी जी रामसुखदास जी महाराज तीन बातां कहर गया, तीन बातां जिंदगी में याद राखजो। एक तो आंख्यां में शर्म राखो, आंख्यां में शर्म राखो, जबान ने नरम राखो और जेब ने हमेशा गरम, कहूं तुळिया री पेटी हूं रोकड़ा राखो। कठे गौशाला में, कठे कन्यादान में, कठे संत मिलगा वे, कठे बामण भूखो वे, कठे अभ्यागत वे, कठे भिखारी वे, तो आप 5 रुपया दान में दे सको। जण कियो जेब ने गरम राखो। अब कई जेब ने गरम राखे, धके 2000 रो नोट ने लारे चार दड़ो अखबार घाल परो, कई खोई जानी ऊंचो ऊंचो राखे। ओहो, लारे बैठो पुराणो अखबार करो, चार दड़ो नो, दड़ो ही दड़ो राखे, मारो इतनी गड्डी घाली, आ ठा कोनी ओ एक ही है 2 साल में। आंख्यां में शर्म राखो। यदि आंख में आदमी रे शर्म है तो वो संसार में कदी सज्जनों बेइज्जती कोनी करावेला। आंख्यां में जिरे शर्म है, जो पिता ने पिता समझे, माँ ने माँ समझे, भाई ने भाई समझे, बहन ने बहन समझे, गऊ ने गऊ समझे, ब्राह्मण ने ब्राह्मण समझे, संत ने संत समझे, धर्म ने धर्म समझे, ईमान ने ईमान समझे, इष्ट ने इष्ट समझे, वो आदमी कदी गोतो नी खावेला। बीने दुनिया में कदी भटकने की जरूरत कोनी। भटके कुण है? जकां ने ध्यान ही कोनी मैं कुण हूँ। आधी धार तो रामदेव जी ने पूज्या, भादू आयो जड़े रामदेव जी रो हरू कर लियो, अड़ने पाछो खरनाळ बीर तेजा जी ने हरू कर दिया, थोड़ा दिन हावण लागो जड़े परशुराम जी रो बीर वेगो, आदमी गाफल में। क्योंकि देवता ने तो छोड़ दिया यार, दुकानां पकड़ ली। दुकानां किसी? बिना टी नंबर आळी। आगे कोई डोकरो जकां री भैंस गमगी, नागौर दिन खजवाड़ा दिखलो। भैंस गमगी तो हमालतो हमालतो ठेठ बीटण बोरुंदा दिखी गयो। कोई हमचार विया गयो, रोड़ो ठेठ बीटण पुलू वाली कराल में देखियो। अब बाबो पुलू में फिरियो, उठे हमचार विया गयो, भैं देखी, भैं देखी, कियो केड़ी, कियो 75,000 री झोटी ना है, हिंगोड़िया फलाणो ढींगड़ो फूंचड़ो नोल, धड़ा फट फूंचड़ो। एक दिन कियो बासा, यूं भैंस कोन लादे। कियो कांई वियो? यूं भैंस लादे तो भैंस के कोई 33 नंबर है जो नाकाबंदी में पकड़ी जाए। वो ले जार ओला बांध देवेला, 15 दिन विया। तो बाबा बोरुंदा दगला पाड़े, धाम उगड़ियोड़ी है। हन हाथों हाथ गमियोड़ी चीज। हाथों हाथ बतावे, कई टेवटा, तिमणियां, टूसियां, मंगलसूत्र बताई दिया। थारी भैंस तो 75,000 की है, जाओ उठे पूछ कराओ। बाबो कियो जण अठे ठेठ पुलू तो आएगा, 6 किलोमीटर और धके हालो परा। धके गयो ने बाबा रो मामलो ठीक हो, मंगलवार रो दिन हो, हैं धके आखा उगड़ियोड़ा, बाबो ही जार बैठ गो। कियो बाबूजी म्हारी एक काया में कष्ट है। कियो भाई बोल। कियो बाबूजी भैंस गमगी। अच्छा थारो कालो धन गमगो? कियो हम्म। भैंस गमियोड़ी थारी? बोले हाँ। भोपो जी के बेटा, थारी भैंस अठूं 70 किलोमीटर आंतरे एक ट्यूबवेल माथे बांध्योड़ी रिचको खावे ऊभी ऊभी। बाबो के 70 किलोमीटर आगे रिचको खावे? बोले हम्म। तो बाबूजी बस ट्यूबवेल को नाम तो वेला, गांव को नाम वेला, धणी को नाम वेला। बोले यहाँ ए आखा लोगां रा, थारे घरे जार परसों घर का आखा ले रा भाड़ा में फेरन, लूमड़ो नारेळ ने 1100 रुपया माथे बांध्योड़ा। बाबो कह्यो, 1100 रुपया में 70,000 री भैंस मिले। दौड़ी दौड़ी गयो बाबो पाछो गांव। आ नारेळ कियो, इता कांई आखा लो, आखा ले लो 11 किला। बाबो कटियो भर लियो आखा, मैं नारेळ 1100 रुपया माथा माथे उचलिया। यार बोरुंदो स्टेशन उतर परो पाळो पाळो थान में जावे। बूढ़ो आदमी हास भरीज गयो, एक खेड़ी गोडा में जार बैठ गयो, फारो खावां। बाबो विचार करियो, आज 21 परीक्षा तो ले पूरी। बाबो विचार करियो, अरे भोपोजी भैया बतावे है कि 1100 रुपया आपणा जावे है। पहली तो भोपोजी रो ताड़ो काढो, दुकान असली है कि नकली? खेड़ी रे गोडा में कोई कांकड़ा वाळो बिच्छू बैठो, जैसे बीं री ठूंड करियोड़ो। बाबो बिच्छू ले परो न गवां में घालियो कटे में। बिच्छू घालियो कटा में, कटे रे दियो मुंडो पाछो बांध, गयो चांतरे माथे ले जार कटा ने खाली करियो। अब हेठे तो गऊं, गवां माथे बिच्छू, बिच्छू माथे नारेळ। अर आधा पौण घंटा हूं बाबे रो नंबर आयो। अरे बाबा आओ भाई, भैंस आळा आओ। बाबो कहे पूछ वेगी। बाबा आओ, थारी भैंस को एड्रेस बताऊं। ए बाबजी बताओ कि कुण की ट्यूबवेल पर म्हारी भैंस बांध्योड़ी है? क्या भोपोजी था था कर परो घालियो गवां में हाथ। धके वो बिच्छू बैठो छीजड़ो। अरे खायो आंगळी रे दुष्टी, गवां में बिच्छू लियो, शर्म नी आवे रे बाबा? गवां में बिच्छू लेर आ गयो। बाबो कहे शर्म म्हाने क्यों आवे? शर्म थाने कोनी आवे? 70 किलोमीटर आतरे ऊभी थाने भैंस दीखती, 10 किला गवां में बिच्छू कोनी दिख्यो? यहीं दुकान चलाओ बैठा बैठा, लोगां ने ठगो लूटो। रिजको खातोड़ी भैंस दिखे ने गवां में बिच्छू कोनी दिखे। अबे बेटो कांकड़ को बिच्छू जो भोपोजी रे सड़गो, सड़ियो जो भोपोजी रे मुंडा में झाग आवणा हरू वेगा। मुंडो वेगो धोळो फट। बाबो के कांई रोड़ो दुवाड़े है, कांई बाल्टी भरीजी, कीं करे? दुवाड़ा कांई, बाबा रे हिणकुरी ऊंचियाड़ो भेळो वेगो। अरे बाबजी, अब लोग तो एड़ी एड़ी दुकानां पकड़िया बैठा, कुण पूछे रामदेव जी, ठीक है, जागणी देणा दियो जी कहे। किरी हिम्मत है अठे कांकड़ में रोजीना दियो करण की? कोई हिम्मत नी कर सके। कठे जरूरत है आपां ने रामदेव जी हो? भादू आए तो नारियल साड़ दे पछे। नहीं, इष्ट देव ने कभी मत भूलो आप। तेजाजी है तो तेजाजी है जणे आज मैं घोड़ी माथे बैठा है। आपणा बाबा ने बियाण देखो तो 2-3 दिन। सजनों, बे काम करे जणा आज मेरी चौराहे माथे मूर्ति लागे, ए काम करे जणा आज जंगल में मंगल एरा नाम रो जागण लागे। एरा नाम सूं आज आपां रो कार्य सरे, एरा नाम सूं आज शरीर री पीड़ा सरे, एरा नाम सूं आज आपां रो शरीर रा दुख दूर वे, जणा आज एरा नाम ने रात्रा गावां। बडेरा तो आपणा हाथ पीढ़ी में विया, कदी पुण्यतिथि कोनी मनाई, ठा ई कोनी तारीख कद है। बाबा कद गया? बाबा गया जद नाडो भरीज्यो जण। ओहो, नाडो तो हर साल भरीजे, बाबा रोजीना जावे। हाँ, ठा कोनी बाबा कद गया। हाँ? ठा ई नी आपां ने टाबर कद जन्मिया। हाँ, भाणियो कद वियो? भाणियो वियो जद बा बूढ़ी बे वियो जण। बोलो सा। अब आपां ने आ ई ठा नी आपणा बच्चा रो जन्म कद वियो। है तो ही कहा बैकुंठ जावां, गया परा बैकुंठ, ओहो। आ ई ठा नी बाई रो हारो कठे। किता भूलिया लोग हैं। मैं एक जगह पूछ्यो, बाई रो हारो कठे? ए बाई रो हार है, ओ नेतड़ी हूं धके। मैं कियो नेतड़ी हूं धके बिजली करे तार पकड़ी। टंटे यूं कहे रळियावते। आ ई ठा नी है। नहीं ओ रळियावतूं धकला पाड़े, नहीं रळियावतूं धके खंदेड़ा डूब न मरी। यूं कहे खेड़ो किशनपुर रो। आ ई ठा नी। अब खेड़े गया, मैं कियो बेईजी रो कांई नाम है? बेईजी रो नाम है ओ, मैं कियो ढगलू जी, भंवर जी, बगदो जी, मांगीलाल जी, जणे, अरे जी बैठे हो, मैं कियो जी बैठे दांत घात्यो खाई मारो बे। डाकी बाई दीवी कुण ने? के एजुटेशन पर देर आई गयो। अब आपरा टाबरां को गनायतां को नाम ध्यान कोनी आपां ने। कांई मुक्ति कर ले आपां। मने नुक्ति में चांदा पड़े अब ई ढंग तो। ठीक है, तो कियो मृत्यु भोज बंद है। ठोको खाटो न पूड़ियां। ए कड़ी कड़ी कांई डोकरा ने मारिया, कोड़ो कोड़ो कांई हीरो खावता 2 घंटा जको। ए तो पिछतावो करे रे, थारे डाकी ढाई उठे रे थारे जको। आडी रा देवाळ। कांई करां, 250 बीघा जमीन रोवां, कांई करां। हुकोड़ी पुड़िया केवू खाई जाए? 3 घंटा पहली भिजोणी पड़ी आदमी देख देख कर। किता बूढ़ा है? के 10 बूढ़ा है तो 33 पुड़ी भिजोई दो। बोले भक्तवत्सल भगवान की। हाँ, थाने मैं क्यों हंसा रियो हूँ, ध्यान है? हंसणो कोरोना नेड़ो कोनी आवे। मारो काम ही हो जाए, और रोजीना रो काम है। हंसने की चीज, हंसो आप, ढापन हंसो। क्योंकि दुनिया में जितो आदमी हंसतो रहेला नी, बितो ही भगवान बीरे माथे खुश रहे। भगवान कहेला, देखो, कितो ईरो मुंडो हजारां रो फूल वे ज्यूं। जण भगवान कहे, कांई चाहिए? के 10 लाख ले 25। ये घर मूं निकले गोभी रो फूल वे ज्यूं। भगवान कहे, खुद मरियोड़ी ने कांई देवां इने। खुद ही भेळो वियोड़ो भागोड़ी ट्रोली रो डालो वे ज्यूं। और है जो कांई टोळ ना आ गई। आदमी ने बस 10 लाख माथे वे तो यूं निकलणो यूं फैना फैन यूं हंसतो, ए, देखा 10-15 एक लाख कने है, दिया ठा कोनी, लारे मांगीलाल ऊभा। देवो ना हो तो घर में नी पड़ायो। बोलो भगत और भगवान की जय हो। जय बोलता रहो, जय बोलो, क्योंकि थे हुणनाळा तो हो ट्रांसफॉर्मर, मैं हां ढोलकिया। ट्रांसफॉर्मर मूं करंट आवे, बिजली घर मूं आवे ट्रांसफॉर्मर में, ट्रांसफॉर्मर आई ढोलकी में, ढोलकी जाए गामे। हाँ। पर धन धूड़ कर जाणो, पर तिरिया ने मात कर मानो, परायो धन आपणा काम को, पराई धन में कदी नीत नहीं राखणी कि रो धन में हड़पनो। सजनो, परायो धन सीधो सफाखाना में लाग्या करे। आप देख लो, एक रिपियो कोई रो परायो खान नीत खराब करे, एक रो पैसो लेवो, पेट बाळ कोई रो पैसो लेवो, वो पैसो घर में हमेशा खोखराळो कर दे भाई भाया ने। नणद भोजाई रे, देराणी जेठाणी रे, सासू बहू रे आपस में थोड़ा दिनों तू तू मैं मैं कर दे, परायो धन आपणा काम को कोनी। महाराज कोई कथा करे गांव रे बीच में, महाराज कथा करता महाराज तो बोल गया, कियो परायो धन मिल जावे कठई, कोई ने मार्ग में 100, 200, 500 रुपया मिले तो बीने हेजियो नी उठावणा। जण गांव रा पूछ्यो, जणे जण काई करां, बांदरवाड़ में घालां? कियो नहीं, तीन बार हेलो मारनो, उतावळो उतावळो, रिपिया लादगा, लेऊं हूं, लेऊं हूं, लेऊं हूं, पछे जेब में घाल लेणा, बीको दोष कोनी लागे। गांव रा कियो, बाबूजी, आ बात तो पक्की। हमारा रामकुमार जी तो कोई होशियार आदमी। कियो महाराज के लादोड़ी चीज ने तीन बार उतावळो हेलो मार लो, पछे उठावणा। पहली तो बाबूजी रो ताड़ो काढो, ए खुद उठावे कि नी उठावे। अबे बाबूजी रोजीना डांगा सूं लांपोळे आणो जाणो करे, पाळा कथा करने लांपोळे जावे, लांपोळे डांगा सूं आवे। भाई साहब रामकुमार जी घरे गया, एक मटकी फोड़ परी ठीकरियां करी गोल गोल, एक एक रो सिक्को करे ज्यूं। ठीकरियां करी 100, 100 ठीकरियां, एक एक रा सिक्का बणाया, थैली में घालिया, ऊपरे पांच सिक्का एक एक रा रिपिया घाल दिया। यार बा थैली ने दे परी गांठ, या नेतड़ी आळा फाटा माथे, यानी हीदा फाटा माथे चौधरी भोजनालय रे मुंडा ली जाए, आ थैली रख दी, यानी आप लुकन बह गया पो में। आ महाराज अनु पाळा पाळा जावे, दूजे दिन महाराज रे बी थैली रे ठोकर लागी ने क्या बोली, खण ना ना, के रिपिया। महाराज तो बिजली पड़े ज्यूं थैली रे माथे ज पड़ गया। पड़िया थैली माथे ने होळे अनु देख्यो जो कोई बांट काम दिख्यो ज कोनी। कियो तावड़ो पड़े, कुण देखे, होळे ले लो। कियो नहीं, लेवां तो कोनी, हेलो तो मारां। अब महाराज हेलो मारे एड़ो, कने बाळोड़ी कीड़ी नी हुणीजे। रिपिया लादा लेऊं, रिपिया लादा लेऊं। और तीन बार हेलो मार परा महाराज घाल थैली की खाक में, के तो बेता 40 हो, क्या गाड़ी खड़ी 65 हो। गया घरे, घरे घराळा ने कह्यो, देखो रिपिया लादा, ताली बोरो, ताली, ताली। कियो खाली करो नी, पछी बोर लेवां। अब उबड़े थैली खाली करी तो 100 तो ठीकरा है, पांच सिक्का। कियो रे बेटो, धोखो, धोखो, धोखो वेगो। हमारा थैली ने फेंक दी, 5 रुपया टाबरां ने कियो लो, गुल्फियां न पेप्सी ले आओ। दूसरे दिन महाराज पाछा कथा में आया, कथा में आई परा बैठ गया। महाराज साहब थोड़ी डांगाळे चाल करी, रामकुमार जी मजा करी है वाले। हाँ, महाराज आए कथा में बैठा ने क्या बात याद आई, भाया, कोई ने धन लाद जावे नी, जब तीन बार उतावळो उतावळो हेलो मारनो, लादगो लेऊं, लादगो लेऊं, लादगो लेऊं। रामकुमार जी उठन कियो, कोई होळे हेलो मारतो वे तो काई वे वो महाराज? कियो ठीकरा वे ठीकरा। काले रो भुगत्योड़ो हूँ, बोझे मरगो घर गयो जिते। तो पराये धन में नीत राखे जका ठीकर वे भाई। कदी जिंदगी में पराये धन की नीत नी राखणी। लोग अब हड़पो घणो करे, खुद रे खेत में गाडो नी भरीजे, पड़ोसियां उठूं रात रा दो घंटा पाड़ लूं। बेकुटी में जाई। आपने जिंदगी में आपने जको मिलियो है, भगवान 10 बीघा में आपने नेपे दी तो सजनो बा 100 बीघा रे बराबर समझो आप। पड़ोसियां रो डोको लायोड़ो आपणे न्याल। पड़ोसियां रे उठूं दी डोको लाए, चोरी चुपके रो आपणे डंडा ने खाड़ा, तो मने नी लागे बो शाम रा भैंस दुआड़ी। पर धन धूड़ कर जाणो, पर तिरिया ने मात कर मानो, एड़ी एड़ी रेणी में रेला, ऐसा लखण राखां जणे सजना बेड़ा पार होणा, बाकी नहीं होणा। एक काम और करजो, निंद्या बुराई मत करजो, कोई री चुगली मत करजो ना जिंदगी में। निंद्या बुराई मत करजो, उजड़ जावे जका ने भरजो। अरे राजा राम जी देवे थाने हेला, थारा जन्म सफल जद